बेटी भी आज मध्यान्ह भोजन के खाना खात हे। परी, खा के बताओ बेटा, कैसा है टेस्ट? जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन चैनल सीजी व्लॉग्स में। और मैं जागृति आप मन के तहे दिल से धन्यवाद देत हूँ कि आप मन मोर वीडियो ला इतना अच्छा से देखत हो, पसंद करत हो। और संगवारी हो, आज के व्लॉग रही कि अब बता ही देत हूँ, मोर दीदी चल दे हे आज सुबह अचानक से यूपी के लिए निकले हे। अब वो काबर निकले हे तेन ला मैं आगे व्लॉग में जरूर बताहूँ, लेकिन मोर बेटी नहीं गए हे, मोर बेटी मोर साथ हे। और आज काम बहुत बढ़ गया, आप मन ला दिखात हूँ। जाए के बाद पूरा बेड वेड ला हमन रखे हन। और काम इतना है कि अभी ओकर मौसा जी, मतलब मोर पति देव रुद्र और परी ला लेके नाश्ता कराए बर जात हे, ताकि मैं स्कूल जाए के टाइम तक खाना वाना बना सकूँ। उतना टाइम नहीं है सुबह से, तो दिखात हूँ। पीछे आप मन ला दिखत होही बैकग्राउंड में पूरा तकिया मन फैले हे। और दूसरा रूम ला भी दिखात हूँ। रुद्र के पापा रुद्र ला जात हन अब हमन इडली खाए ला। और ये देखो, यहाँ भी बिस्तर वगैरह नहीं लगे हे अभी, आज गद्दा ला यहाँ लइस हे। तो आज तो मोर ऑफिस के काम है, तो मोला ऑफिस के काम से बैंक वगैरह जाए लगही, तो 11 बजे तक जाना है। तो अभी मोर पास टाइम है, अभी बच्चा मन ला चाय बिस्किट खिला चुके हूँ। तो संगवारी हो, बने रहिहू वीडियो में अंत तक, ताकि आप मन जान सको कि काबर दीदी चल दिस करके, मैं बताहूँ आप मन ला। चलो, मन नाश्ता करे बर जात हे, पहले ये मन ला छोड़ देत हूँ। तो पेट्रोल डलवा दूँ गाड़ी में? पेट्रोल, हाँ, डलवाना पड़ेगा, नहीं है क्या? हाँ, ठीक है। क्या क्या तो पर्स काहे ले रहे हो? पैसा निकाल रहा हूँ यार, पेट्रोल डलाने के लिए। मेरे पास तो नहीं है। हैं? नहीं, तो पैसा लेके जा रहा हूँ तुम्हारे बैग से। अच्छा, रुको, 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 500 बस निकाले हो, और था ना? और बहुत सारे पैसे निकाले। बेटा, पापा मम्मा का पैसा ले लिए। पापा मम्मा का पैसा ले लिए, वापस करने बोलो। वो देखो मम्मा, जल्दी जूता पहनो। पूरा बंदर मन कल आके सहतूत के पेड़ ला पूरा गिरा चुके हे। ये देखो, तोड़ दे हे और एती बर पूरा सहतूत मन गिरे हे। और ये मन जात हे अभी नाश्ता करे बर। अरे, इसी ले जाओ ना। ओकर परी दीदी ओमन रुद्र ला पहिनात हे। कहाँ पर जाओगे खिलाने? ठीक। हाँ, हाँ। नहीं, पेट्रोल डला के सीधा खाने चले जाना ना। ठीक। बेटा परी, अच्छे से खाना ना। बाय। तो संगवारी हो, मैं 2-3 दिन से अभी वीडियो बनाते नहीं हूँ, नहीं पता, मन ही नहीं करत हे बनाए के। और दीदी भी आए, पहले तो मम्मी पापा आइस, मम्मी पापा चल दिस, दीदी आइस, दीदी अचानक से इसे काम पड़ गए कि ओला तुरंत अपन ससुराल निकले बर पड़ गए। और ले दे के पति देव रुकिस, ओकर थोड़ा स्वास्थ्य खराब रहिस हे, दीदी ला छोड़े बर जाने वाला रहिस हे। वो तो अच्छा है कि मोर बड़े बेटी है, नहीं तो फिर रुद्र बहुत अकेला हो जाते। घर में बोर कराएन मोर मैके में, ओमे पानी ही नहीं निकलिस। और इतना थक चुके हैं कुछ दिन में ना कि एकदम वीडियो बनाए के हिम्मत ही नहीं रहा है। दिन भर के डेली एक्टिविटी ला का बनाबे, इतना काम रहिथे, स्कूल के काम रहिथे, इतना सारा चीज़ काम रहिथे ना कि मैं बिल्कुल भी नहीं कर पाता हूँ। तो जेन मेला के वीडियो रहिस तेने ला ही कंटिन्यू डालत रहेन हमन ह। अब आज स्कूल वगैरह जाना है और बाबू तो चल दे हे दीदी के साथ। तो चलो अभी मैं खाना के तैयारी करत हूँ, वो खाना बनात बनात आप मन ला बताहूँ कि दीदी काबर गे हे। और अभी मैं नहाऊंगी और फिर हम लोग स्कूल जाएंगे पढ़ाने सब। अब हम स्कूल जाएंगे। क्या खा के आए रुद्र? हाँ, क्या? कहाँ गए थे पापा के साथ? हाँ, क्या क्या खाए? डोसा और इडली। बहुत महंगा है ना, बताओ ना, बहुत महंगा है ना यहाँ। बहुत महंगा है। पापा नहीं लिए जूस? सर्दी पकड़ा है ना आपको? हाँ, चल। तो संगवारी हो, देख सकत हो, एक तरफ मैं ह चढ़ा दे हव चावल और एक तरफ दाल चढ़ गे हे। और चावल एमे एकर सेती आप मन के प्रश्न होही कि कढ़ाई में कइसे बनात हव, तो मैं चोवा वाला भात बनात हव, ओमे जल्दी हो जाथे। ये देखो, जितना पानी डालना है, पके के लायक उतना डाल दो। और कुकर में काबर कि दाल बनत हे, तेकर सेती ये दोनों बनत हे। और मैं तैयार। संगवारी हो, मैं जनरली वीडियो ला किचन में ही आके बनात हूँ, काबर कि एक बॉटल रख के ऊपर ओला टिका देत हूँ मोबाइल ला, और जस्ट लाइट हे मोर सामने, ते मोर फेस में पड़थे, तो जेन ज़्यादा ब्लर वाला प्रॉब्लम हे, ते नहीं हो सके। और अब बता ही देत हूँ, बैठे बैठे ही बताए पड़ही आप मन ला। 10:40 होवत, स्कूल के लिए तैयार तो हो गए हूँ और अभी जल्दी खाना वाना बनही, फिर बैंक जाहूँ, वहाँ के काम कराहूँ, फिर 12, 12:30 बजे तक मैं स्कूल निकल जाहूँ। और रुद्र के पापा, ओकर बेटी, ओमन सब गए हे दूध ले बर, काबर कि डेयरी से लाए बर पड़थे, जो यहाँ से 1 किलोमीटर दूर हे। तो संगवारी हो, आप मन ला ये बताना चाहत रहे हूँ कि कोई घटना कोई चीज़ ला कितना मजबूत कर देथे। मोर दीदी, मोर बड़े दीदी लव मैरिज करे रहिस हे और लव मैरिज करके छत्तीसगढ़ से यूपी गे रहिस हे। और शादी के बाद से मोर दीदी कभी बस में, ये सब में कभी ट्रैवल नहीं करे रहिस हे। जनरली घर के अपन पर्सनल गाड़ी या फिर ट्रेन में भी सफ़र करे तो एसी कंपार्टमेंट में ही सफ़र करे। लेकिन आज देखो सिचुएशन अइसे, सुबह 5 बजे गिस हे बस में लेके बच्चा ला, उहू अच्छा से सीट नहीं मिलिस और इतना मजबूरी कि ओला अचानक भयानक कल रात में टिकट करा के यूपी जाना पड़िस हे। हम तो सोच के भी दिल दहल जथे कि कभी अइसना सिचुएशन अगर हमर साथ घटही तो हर कोई सोचथे, मोर बस बात नहीं है, हर वो महिला सोचथे कि अगर अइसना घटना ओकर साथ घटही तो कैसे जीही, वो नहीं जी सके करके। लेकिन इंसान इतना मजबूत होथे कि अपन आप ला संभाल लेथे, जीना स्टार्ट कर देथे। जैसे कि मोर पति योगू मोला हमेशा बोलथे, मोला मोटू बोलथे प्यार से, "मोटू, अगर जिस दिन मैं नहीं रहा तो मेरा सपना पूरा करना।" और बोलथे कि जो डीके 808 चैनल है उसको तुम चलाना करके। तो उतना ही सुन के मोर इतना हालत ख़राब हो जथे कि भगवान अइसना सिचुएशन कोई भी औरत ला मत दे, मजबूती बर भी इतना ज़्यादा प्रॉब्लम मत दे। मोर एक बेटी ला मैं यहाँ पर अभी रखे हूँ जब तक दीदी नहीं आए, और मोर बेटा ला लेके गए हे, काबर कि अपन घर ला बहुत ज़्यादा मिस करत रहिस हे। तो रीज़न बता भी देत हूँ। एक्चुअली कल फोन आइस हे दीदी के, जेठ के, जीजू के काम, कोई बिजनेस से लेके कोई चीज़ रिलेटेड कोई काम रहिस हे, और घर में भी ओकर कुछ काम बचे रहिस हे, कुछ दस्तावेज लाना रहिस हे बच्चा मन के एडमिशन बर, जेन वहाँ छूटे रहिस हे। तो अभी बच्चा मन के एडमिशन कराना है बलौदा बाजार, जो कि मोर मायका हरे, तो वहाँ गए हे। तो वही ला लाए बर दीदी, गला में फंसे फंसे लगत हे, तो अचानक भयानक दीदी निकले हे यूपी, और वहाँ वो जाही और 4-5 दिन में अपन काम निपटा के फिर से वापस आही। ओकर बाद से वह बलौदा बाजार में रही। तो चलो संगवारी हो, अब आप मन ला मैं मिलहूँ स्कूल में, काबर कि परी बहुत इंटरेस्टेड है। कल मैं लेके गे रहे हूँ तो बच्चा मन ला पढ़ाइस तो, और वही खुशी में वो रुके हैं कि मम्मा मैं नहीं जाऊँगी, मैं बंटी मम्मा के साथ रहूँगी, क्योंकि मेरे को स्कूल में बच्चों को पढ़ाना है करके। तो महूँ सोचेंव मोर बच्चा ला लेके जाहूँ रोज करके। तो ठीक है संगवारी हो, अभी बच्चा मन ला खाना वाना खिला के मैं स्कूल लेके चलत हूँ और आप मन ला स्कूल में ही मिलत हूँ और दिखाहूँ अदिति कैसे पढ़ात हे। और हाँ संगवारी हो, अगर आप मन ला मोर वीडियोज़ अच्छा लगत होही तो मोला कमेंट करके बता दे करो, मोला बहुत अच्छा लगथे, पॉजिटिव फीलिंग आथे। मैं जेन मेला के वीडियो डाले हूँ, बहुत पसंद करिस लोग बाग, और मैं खुद में नहीं सोचे रहे हूँ कि मैं अइसना कुछ बनाए हूँ कि मोर तारीफ होना चाहिए करके। तो छत्तीसगढ़ के बहिनी हूँ, बेटी हूँ, बहू हूँ, तो उतना तो मोर हक बनथे कि आप मन मोला प्यार दो और तहे दिल से धन्यवाद देत हूँ। और जेन भी संगवारी हो आप मन देखत हो, अगर मोर वीडियो अगर आप मन ला अच्छा लगत होही तो मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दूहू और वीडियो ला लाइक कर दूहू और शेयर जरूर कर दूहू। जय। तो संगवारी हो, अभी मैं तैयार हो गए हूँ, अब मैं जात हूँ बैंक और बैंक जाए के बाद मैं सीधा निकलहूँ स्कूल। तो अभी मोर गाड़ी शायद बाहर ही है, तो मैं चलत हूँ बैंक, ओकर बाद स्कूल निकलहूँ। तो संगवारी हो, अभी पहुँच गए हूँ बैंक और ये पूरा सामान वगैरह डिक्की से निकालत हूँ और ओकर बाद जल्दी ही मोला स्कूल भी जाना है। एसएमसी वाला रिसिप्ट कहाँ ले रहे हैं? एसएमसी वाला रिसिप्ट। ये बैंक है, देख सकत हो इतना भीड़ है। संगवारी हो, ये हरे स्टेट बैंक ऑफ इंडिया पखांजूर के, और मैं गलत बैंक आ गे रहेंव अपन काम कराए बर। तो ये हरे बैंक ऑफ बड़ौदा और मैं एसबीआई चल दे रहे हूँ। अब मोला काम यहीं कराना है। ये देखो कागज। तो फाइनली अभी आ गए हूँ स्कूल और मोर बेटी ह आते ही, हाँ, पढ़ाई भी शुरू करा दे हे परी ह, वो देखो। हाँ संगवारी हो, स्कूल आ गए हन और यहाँ देखो, यहाँ हे मिठाई रखे हे। तो मोर फ्रेंड ले हे नया गाड़ी, बधाई हो भाई, बधाई हो। Thank you, thank you. और ये नया देखो, पास लाके दिखा दो बेटा, गुलाब जामुन। लो रुद्र, खाओ। लो, खा लो, बड़ी मम्मी लाई है। हाँ, जल्दी पकड़ो, जल्दी। Banana, banana, apple, apple, orange, orange, grapes, grapes, guava, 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 pomegranate, pomegranate, pear, pear, mango, mango, blackberry, blackberry, strawberry, strawberry, cherry, cherry. Mummy, ये हे रुद्र के खाना मध्यान्ह भोजन के, और मोर बेटी भी आज मध्यान्ह भोजन के खाना खात हे। परी, खा के बताओ बेटा, कैसा है टेस्ट? खूब अच्छा। तो ये मोर बेटी घर में ज़्यादा खाए नहीं, लेकिन स्कूल में आए हे तो आज खात हे मिड डे मील के खाना। आशा करत हूँ आप मन ला वीडियो पसंद आइस होही, तो मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दू। और संगवारी हो, आज की वीडियो में बस इतना ही। तब तक के लिए जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़, जय हिंद।